भैया कहाँ लगवलू देर हो गईले अबेर। मैया कहाँ लगवलू देर हो गईले अबेर। आवे की तो आवत रहनी बांझिन भेटैली हो बालक देते। आवे की तो आवत रहनी बांझिन भेटैली हो बालक देते। तिवई हो गईले अबेर हो बालक देते। तिवई हो गईले अबेर हो बालक देते। आवे के तो आवत रहनी निरिधन भेटैलन हो धन देते। आवे के तो आवत रहनी निरिधन भेटैलन हो धन देते। तिवई हो गईले अबेर हो धन देते। तिवई हो गईले अबेर हो धन देते। मैया कहाँ लगवलू देर हो गईले अंधेर। मैया कहाँ लगवलू देर हो गईले अबेर। आवे के तो आवत रहनी बालक भेटैलन हो विद्या देते। आवे के तो आवत रहनी बालक भेटैलन हो विद्या देते। तिवई हो गईले अबेर हो विद्या देते। तिवई हो गईले अबेर हो विद्या देते। आवे के तो आवत रहनी आवे के तो आवत रहनी लांगाड़ा भेटैले हो पैर देते। आवे के तो आवत रहनी लांगाड़ा भेटैले हो पैर देते। तिवई हो गईले अबेर हो पैर देते। तिवई हो गईले अबेर हो पैर देते। मैया कहाँ लगवलू देर हो गईले अंधेर। मैया कहाँ लगवलू देर